जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकत हो अभी समय हवय 12 बज गए हवय, मतलब दोपहर हो गए हे। अउ मैं का करत हूँ तो आप मन ला दिखात हूँ। यहू मोर एक ठो काम हे संगवारी हो, काबर कि हमर यहाँ हवय दुकान, आप मन जानत हो, देखे हो कई ठो वीडियो मा। तो यही है, आज जेन हवय मोर पतिदेव भाटापारा गए हे, बाबूजी जेन हे दसगात्र में गए हे, तो दुकान में जेन हे मोला काम करे ल पड़थे। तो अइसने ही काम जेन हे होवत रहिथे। तो अभी देखव, ये है तिंवरा, है ना, तो तिंवरा के कलर ला भी देखे ल पड़थे, काबर कि अभी मौसम के कारण जेन हे तिंवरा ह नमी भी हो गए हवय अउ काला भी पड़ गए हे, तो देख ताक के ले ल पड़थे, है ना। तो मैं बस यही काम करत रहिथव। ये देखव, तो आप मन सोचियो कि दीदी कैसे काम कर लेथस, तो होथे संगवारी हो वैसे ही। ओखर बाद फिर ये हरे दोपहर के, जेमा मैं हा गहूँ ला निकाले हव। गेहूँ म जेन हे ना बहुत सारा कीड़ा हो गए हवय, तो ये दे लात हव मैं हा टुकनी ला, अउ यही म भर के जेन हे ना गेहूँ ला लेके जाना हे, अउ टंकी मेरन जेन हवय, बड़े वाले गंज ओमा डाल के फिर धोना हे। तो देखो, ये दे मैं डाल दिए रहे हूँ, तो माँ हा ये दे धोवत हे बढ़िया से गेहूँ ला। अउ गेहूँ थोड़ा से धो के रख दे रहिबे ना, आटा खत्म होए से पहली, तभे बढ़िया रहिथे, काबर कि निमेरत फुनत ले टाइम हो जाथे। तो एक दो दिन पहले जेन हे मैं ये सब ला कंप्लीट करवा के रख लेता हूँ, तभी ठीक रहिथे। तो देखो, गहूँ ला जेन हे गाँव में यही प्रकार से धोए जाथे संगवारी हो। पहली जेन हे नदिया तरिया मा लेके झिझरैया मा, चुरकी मा बढ़िया से धोवत रहिन, लेकिन अब जेन हे सबके घर मा पानी के सुविधा हो गई हवय, तो घरे मा धोवा जाथे। तो देखो, एला ना मैं बढ़िया से रात भर के लिए भिगा के एला रखिहौं। अभी तो नहीं सुखावं, ये दे देखो आप मन हा, थोड़ा से एकर पानी जेन हे निकल गे हे। तो चलो फिर मैं हा एला तोप देथव, ओकर बाद फिर आज का काम करना हे आप मन ला दिखाहूँ। तो ओकर बाद फिर मैं हा ये दे ब्लाउज ला जेन हवय, एमा काज बटन करत हव संगवारी हो। ब्लाउज तो सिला गए हवय, लेकिन काज बटन करे बर टाइम नहीं मिलत रहिसे, तो थोड़ा समय मोला लगही एमा, आधा घंटा जेन हे बस बाकी हवय तो एकर काम के लिए। तो ओला मैं करके फिर अपन काम ला जेन हे मैं हा करिहौं। तो देखो, यही प्रकार से जेन हे घर म काम बुता के रूटीन ह रहिथे। रोज कुछ न कुछ काम जेन हे हमला करना चाही, अउ आज के काम ला जेन हे कल के ऊपर नहीं छोड़ना चाही, मोर यही सिद्धांत हवय। काबर कि कल कोई नहीं देखे संगवारी हो, अगर हमर काम अधूरा पड़े रहिथे तो वो समय लौट के नहीं आवय। तो मैं ह जेन हे काम ला अपन पूरा समय के लिए यही म करथव। तो ये देखो, ब्लाउज ला बढ़िया से मैं ह काज बटन कर लेथव। तो ये देखा संगवारी हो, ब्लाउज में काज बटन जेन हे हो गे हवय। अउ आप मन बताओ ब्लाउज कैसे बने हवय। बस यही से तरीका से सिंपल से ही मैं बनात हूँ। तो चलो फिर काम करे के बाद जेन हे मैं जात हूँ अपन वो वाले घर में, काबर कि आज जेन हे छेना वाला जेन हे हमला रखना हवय छज्जा में, तो माँ ह चले गए हे अउ महूँ जात हूँ, मोर बाबू तको जात हे। तो चलो फिर बने रहिहव आप मन ह वीडियो में। देखा संगवारी हो, ए पार आत हन, हमन जात हन, ए देखो, आगे आगे मम्मी हवय, ए दे आगे न मन ह, तब ऊपर चढ़बो। ए संगवारी हो, देखा संगवारी हो, छेना ल ऊपर म डालही। देखा संगवारी हो, अब छेना मन ल भरत जाथे, अउ एती बर दादी ऊपर म जमात जाथे चढ़ के। सीढ़ी हवय, ए दे मम्मी देवत हे, दादी अब झोंकही। चढ़ मत। दादी कह दी चढ़ मत कहिके। देखा संगवारी हो, देखा संगवारी जमावत हे। छज्जा म भरत संगवारी हो पूरा ला। ओ साल उभर रहा संगवारी हो। छत म पूरा जाला वाला लग गे हे। देखा संगवारी हो, मम्मी फेर भर के हम दादी ल दिही। निसेनी ल तीरा का संगवारी हो। देखा संगवारी हो, ये सीढ़ी ल हटा दे, देखा। अब देखबो लमराही धुन नी लमराही। लमरा गा संगवारी हो। दादी ला उलदा दीच। देख संगवारी हो, दे में के पूरा छेना ह, वो ऊपर में भरा गए, है ना। मम्मी जेन उतर गए, उड़ार भरा गए, दादी अभी चढ़े हवय। देखा संगवारी हो, ए, मतलब कमरा ही पार हमर जैकी रहत रहे, अउ जब जैकी नहीं रहत रहे संगवारी हो, देखा अबे साइकिल मन हवय, अउ ए संगवारी हो, अत्ता सारा भी छेना मन गंजाए हवय, अउ राड मन हवय, ए पानी हरय, मतलब पिए के पानी नो संगवारी हो। एदी बर के छेना ल भरत हवय। देखो संगवारी हो, भरते जाथे, भरते जाथे बहुत सारा। अब मुड़ी में बोही। देखा संगवारी, अब जात दादी ल देला। अब दादी ल दिही संगवारी हो चढ़ के। सब्बो छेना ला। सब्बो छेना ला। तो मोर बेटा ह चल दिस खेले बर संगवारी हो, अउ शाम भी हो गए हवय, तो खेल के थोड़ा से पढ़िया हो ऐसे करके चल दिस हे। अउ ये देखव, लास्ट में जेन हेवय ना, चूहा के बच्चा मन ला देखव आप मन ह, काबर कि छेना ही में रहिस ना, तो पूरा छेना के बीच में जेन हवय एहा बच्चा दे दिए हे, तो ओला निकाल के मैं ह टब में डाल देथव। बहुत परेशानी हे हमन ला चूहा मन से, जगह जगह जेन हवय बोरा मन ला अउ घर मन ला जेन हे छेदत रहिथे, लेकिन प्लस्तर हो गे ना, एकर वजह से एमन ह बोरा ला ज़्यादा काटथे। तो देखव, चारों तरफ जेन हे फैले हुए हवय सब। एमन म का का रखा हे, आप मन ला दिखात हव, तो भी देखव, एमा चावल रखा हे, ये दे, अउ एमन म जितना हे ना मटियारा मन ह सब रखाए रखाए हवय, थोड़ा थोड़ा करके ये दे सब तरफ पड़े हुए हवय। तो वो घर भी इतना ज़्यादा फैले रहिथे, वो घर के काम करबे, फिर ये घर के काम करबे। तो देखो, साइकिल मन जेन हवय, पुराना पुराना साइकिल एमन ह, अउ ये बोरा मन ला जेन हे आज ही इकट्ठा बांध के रखिस हवय, पूरा फैले हुए रहिसे हॉल ह। ये देखो, अउ एमा जेन हे ना पोताई होही ये कमरा के, एकर वजह से तो पूरा छज्जा मन म जेन हे बोरा मन ला बढ़िया से घड़ी करके रखे हे। अउ बहुत सारा जेन हे ना खराब खराब हे, ओला बेचना भी हे। अउ ये देखो तिवरा ला, एला भी फून के रखिस हवय। अउ ये सब बंडल करके बोरा मन ला रखे गए हवय चारों तरफ, जेन हे फैले रहिथे घर में। अउ ये घर से जेन हवय ना सड़क ह भी दिखथे, ये देखव आप मन ह। तो चलो फिर ये घर के साफ सफाई जेन हे मैं कर लेथव। अउ ये चना ये सब तरफ बगरे हुए हवय, तो ये पूरा हमला आज करना हवय ये काम ला। अउ त्योहार भी नज़दीक आ गे हवय, तो बस यही कारण जेन हवय घर के साफ सफाई अच्छा से नहीं हो पावय। देखो चना मन कितना सारा पड़े हुए हवय। अउ ये है सोथे तेन कमरा एक ठो, तो ये भी ऐसे ही कूलर मन ह जेन हे रखाए हवय। देखो चना मन ह कितना बगरे हुए हवय। घर ला पूरा मोला साफ करना हे, साफ करे के बाद फिर आज पूरा कंप्लीट ही करना हवय। तो ये देखो छड़ मन भी पड़े हे, तो ये मन ला किनारे कर देथव मैं ह, अउ करे के बाद जितना भी हे वो सब ला साफ सफाई करिहव। तो ये देखो छेना बढ़िया से गंजा गए हवय छज्जा में। अब एखर काम होगे संगवारी हो, ओकर बाद फिर हमन ह आराम से साफ सफाई करबो। तो माँ ह घलो एदे उतर गे धीरे से। मोला तो बहुत डर लगथे, लेकिन मैं कभी छज्जा में नहीं चढ़ पावँ ना, एकर वजह से नहीं चढ़ाऊँ। तो ये अब ये कमरा के मैं सफाई कर देथव। देखो दीवार ला आप मन ह देखत होवा तो सोचियो कि कैसे हो गए हे। तो ये दीवार ह जेन हे ना तिवरा रखा रहिस, एकर कारण होए हे संगवारी हो, बहुत ज़्यादा गंदा हो गए हे। तो पूरा फिर से पुताई करवाही। अउ हमन ह तो ये घर में नहीं रहन। एक ठो कमरा म जेन हे बस मेहमान वेहमान आथे तेन म सोथे, बाकी एमा जितना हे सब यही बोरा बोरा सामान हे रखाथे। तो छड़ ला जेन हे मैं रख देथव। अउ देखो प्लास्टिक के बोरी भी पूरा ऊपर छज्जा में जेन हे रखाए हवय। तो एक झन आदमी का का काम ला करबे, ऐसे हो जाथे संगवारी हो। अउ कितना बनिहार रखबे, बनिहारों के रेट आजकल बहुत ज़्यादा बढ़े हवय। तो मैं सोचथव कुछ बचत भी हो जाथे, अपन हाथ पैर से घर म जेन हे बढ़िया से काम ला करत रहिबे तो भी ठीक रहिथे अउ सेहत भी ठीक रहिथे, है ना। अपन घर के काम में कभी आनाकानी नहीं करना चाहिए, मोर सिद्धांत यही हवय। चाहे काम छोटे हो चाहे बड़े हो संगवारी हो, करते रहना चाहिए। अउ बहू के फर्ज होथे कि अपन घर म जेन हवय हमेशा काम करते रहना चाहिए, मदद करते रहना चाहिए। अगर हमन सोचबोन कि हमन पढ़े लिखे हन तो अइसन काम नहीं करन करके, तो नहीं बनय संगवारी हो। हमेशा बहू के धर्म होथे कि अपन परिवार ला एक रखते हुए अपन सब काम ला जेन हे मिलजुल के करना चाहिए। मिलजुल के काम करे से घर में सुख शांति बने रहिथे अउ समृद्धि भी आथे। सास ससुर के बीच में रह के काम करते रहना चाहिए, मैं तो यही सोचथव। तो हमेशा काम बूता तो लगे रहिथे, लेकिन मोर काम थोड़ा ज़्यादा रहिथे। साफ सफाई तो सबे करथे, लेकिन मोर घर म जेन हे चारों तरफ फैले हुए रहिथे, तो धुर्रा माटी तो हमर लगे रहिथे संगवारी हो, आप मन देख सकथव। एकर वजह से जेन हे मैं ना ऐसे ही रहिथव। तो देखव, सबला जेन हे बढ़िया से बहार देथव मैं ह। पूरा कचड़ा पड़े हुए हे, डेली डेली आप मन देखियो ना, तो यही हाल रहिथे हमर घर में। तो चलो फिर सबला मैं बहार दिए हव, बहारे के बाद फिर मैं एला उठा लेथव। तो देखव, सबला जेन हे सूपा म उठा लेथव, बाहर म जेन हे मैं ह डाल देथव। किनारे में जेन हे घुरुवा हे ना, वही म हमन ह गाय ला बांधथन, ते ओकर कचड़ा मन ला फेंकथन, वही जगह म मैं लेके एला फेंक दे हव। तो देखो, छेना के जेन रहिस ना, आज छेना के काम हो गए, तो बहुत अच्छा लगत हे। ओकर बाद फिर घर के साफ सफाई थोड़ा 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 करके मैं जेन हे करत हवं। त्योहार नज़दीक आवत हे और पूरा बिस्तर मन ला भी धोना हे, पर्दा मन ला भी धोना हे, भगवान के कमरा ला भी साफ सफाई करना हे मोला। त्योहार आथे ना, तो हाथ पैर जेन हवय बहुत ज़्यादा हमर मन के हालत ख़राब हो जाथे, हाथ पैर भी दर्द करे ल धर लेथे। तो देखो संगवारी हो, मैं ह अच्छा से ये कर देथव, आप मन भी करत हव, है ना। त्योहार आगे तो सबके घर में यही काम बूता चलत हे, लेकिन हमर चारों तरफ फैले हुए हे यही तरीका से। तो पोताई करवाए बर बोले हवय, पता नहीं वो कब आहे, त्योहार के बाद करही कि अभी करही, पता नहीं है। तो चलो फिर मैं हा एला अच्छा से झाड़ दिए, ये दे हो गए। ओकर बाद चलथन हमन हा घर जाबो संगवारी हो। तो छेना के छोटे छोटे टुकड़ा मन बचे हेवय, तो देखव आप मन ल दिखात हव मैं ह छेना कतना अच्छा से रच दिए हे। माँ अच्छा से छेना ला जेन हे ना रचथे। अब ये दे छेना के टुकड़ा हे, एला मैं लेके जात हव, काबर कि एला हमन ह आगी जला ला वइसे करके। तो एक टप होए हवय छोटे छोटे हा, ओला ना रचत नी बनिस एखर सेती, तो माँ ह बोलिस एला घर लेके जा, अइसे करके तो मैं ह लेके जावत हव। तो ये दीवाल के गत ला देखव आप मन ह, अउ दरवाजा के कइसे हो गे हे तेन ला आप मन ह। चलो संगवारी, फिर मैं बोह के लेके जात हव टप म, अउ चलथन हमन अपन घर म। फिर आप मन से थोड़ी देर बाद मैं ह मिलत हव। सड़क पार करे ल पड़थे संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी लगे ल धलिस, एदे घर में आगे हवं है। अउ ये देखो, छेना ला जेन लाए हे ना, तो एला जलाए बर ही छोटे छोटे रिहिस हे, काबर कि बड़े बड़े संग में एला डालबे ना, तो पूरा टूट टूट जाथे, एकर वजह से एला नहीं डाले हवं। तो खाना बनाए के काम जेन हे, एहा आहे बढ़िया से। तो देखो, अभी लगभग 4 बज गए हे दोपहर से, जेन ही हमन ह काम म लगे रहे हवन। गेहूं भी धोवाइस हे, ओ गेहूं ला जेन ही सुबह के टाइम म ओला सुखाहा, काबर कि रात भर हो जी। अउ एहा गेहूं, ये देखो, कितना धुर्रा माटी रहिथे हमर घर में संगवारी हो। आप मन देखो, कितना साफ सफाई करे ल पड़थे। ओ घर ला देखे हो, तो कहाँ कहाँ बूता काम ला जेन ही मैं ह करत रहूँ, अइसे लगथे केती केती बर, फिर भी करे ला पड़थे, है ना। तो चलो फिर, आज की वीडियो आप मन ला कइसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बता दिहो। अच्छा लगी, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। अइसने ही अपन प्यार और सपोर्ट बना के रखिहो संगवारी हो। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।